जइसे दोनों आमने सामने पहुंचे, पंजा से पंजा, सीना से सीना, जंघा से जंघा, भुजा से भुजा, दोनों कस के जमा के पकड़े, मार पेली। मुटकी मुटका, बजनी बजना, मारी काठी काटा। रागी। हाँ। एक हाथ म बल लगाथस भाई, नी सकस। ये तो मोला मारी डारही कहिके अइसे भैंसा कस कनखी देखत रथे। वाह। हाँ, जहाँ ताकत चालू होही तहाँ कनखी देख। अपन अपन जीव सब बचाथे। अउ काबर नहीं बचाही गा? अउ मैं अब्बड़ डरपोक ना, ये मन ला देखथों नहीं, पल्ला में पल्ला, गिरहा में। बोल पल्ला। वृंदावन बिहारी लाल की जय। दाई हो, हाँ। जब लड़ाई होइस नहीं, हाँ। त 10 दिन के लड़ाई कोन थामे रहिस हे? मैं हाँ। देखे, भीष्म पितामह। हाँ, वही ठहरो। हाँ, हो त बतात तो हों गा, त एला सेनापति बनाए रहिस, हाँ। आघू में सेनापति दाई हो, त ये बाप पुरखा रथ घोड़ा ल देखे नहीं रहिस, एला मिलिस दाई रथ घोड़ा, मार पीरा पीताम्बरी मिलिस कथस नहीं, राजा वाला पोशाक मकुट मिलिस, बिचारा शान मार के बइठ गे रथ में। अब घोड़ा भागत हे रनबीन रनबीन, तब पीछू में कतका करथे, कई करोड़ आदमी रथे, रथे नहीं, सूर, मोदगर, हाथी, घोड़ा में कई झन पैदल वाले पैदल चल, महाभारत देखथो ना, महाभारत देखथो नहीं, सब पीछे में दौड़त रथे नहीं, ये बिचारा आराम से हाथी वाला रथ में बइठ के जात हे, लुजरुंग लुजरुंग चलत हे, है नहीं? आगे म गिस दाई हो, बांस डोर ला पकड़े हे, त मोला ये समझ में नहीं आय दाई, लड़ाई सेनापति आघू म रथे, सेना के भार ओकर में रथे, त सेनापति का कथे, आक्रमण! भागो दौड़ो कीरा मकोरा बरोबर दौड़ के मर जाओ। त सेनापति कथे त पीछे के मन ला कतका जल्दी रथे कथों गा मैं ह गा। मोला ज्यादा हड़बड़ी रथे मरे बर। वो तो लड़बी लड़बी सब के सब चालू। अउ जइसे सेना मन दौड़िस नहीं सूर मोदगर पकड़ के गिद बिद गिद बिद, तहने भाग के आगे। मैं भेंट तारेंव, वो ओतकी बेर कहाँ जात हस जी कथे। मैं कथों कहाँ जात हस जी? लड़े बर, अरे लड़ई के मैदान एती हे, कहाँ एती जात हस कहा। तो देखे? चोंटी मुसवा कस भागत रहा हे। भाग के आए तब ले मोर पीछू में लगे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। वो तोरे मुरली मा जादू भरे मुरलिया बंसी। तोरे मुरली मा जादू भरे मुरलिया बंसी मा जादू भरे। ये तोरे मुरली मा जादू भरे, तोरे बंसी मा जादू भरे। ये तोरे मुरली मा जादू भरे, हाँ तोरी बंसी मा जादू भरे। ये तोरे मुरली मा जादू भरे। तोरे मुरली मा जादू भरे, कन्हैया बंसी मा जादू भरे। तोरे मुरली मा जादू भरे कन्हैया, बंसी मा जादू भरे। तोरे मुरली मा जादू भरे कन्हैया, बंसी मा जादू भरे। तो देख दशा श्री कृष्ण जी ये तो जय हो। सुंदर मजा के भीमसेन को समझाने लगे कहे। ये कहत मा भीमसेन रहतन गदा सीधा ऊपर उठाए। जरासंध कथे बिना मारे नहीं छोड़ों। हाँ। अब पकड़िस जरासंध ला भैया, अब ऊपर की ओर उठाए। अब उठा के मारती है ना भमा भमाइस। हाँ। अब भमा के गदा कैसे पीछे दिखा। अउ गदा के पटक के उठाई तेरी मुटका। हाँ। अउ मार जमाइस गदा नाद। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। रागी, हाँ? तोर संग में रेंगत रही ते हड़बड़ा गिर जाही। ऐसे? त काबर? अब वो पहुंचत रही कहाँ? सोरम सिंगी में। अब तो रेंगे के हिसाब से कहाँ जाही? परसा पाली में। अब मैं का जानों भाई, मैं गिनती पढ़त रही। देखिस भैया, हाँ? दोनों के लड़ाई चलत हे। हाँ। भगवान श्री कृष्ण टुकुर टुकुर देखत हे। वाह भाई, वाह। काबर बल ह बराबर हे। हाँ। त महतारी हो, जीतही कोन ह? हमन। ते काबर जीतबे? पाँच झन वाला मन। अच्छा, जीत हमेशा सच के होथे हाँ। भाई, झूठ के नहीं होय, है नहीं? हाँ। भीमसेन दोनों में लड़ाई चलत हे। हाँ। ऐसे मौका लगिस जरासंध ला, हाँ। त सीधा भीमसेन ला। जइसे मारिस नहीं। हाँ। देखिस कथे, बाप रे बाप। ओहो। हफर गजर होगे गा। हाँ। रात दिन के ताय दाई, त हफरे गजर ताय। हे नहीं, ये हफरेच गजर हे। काबर? रमायन होथे ना दाई, रामचरित मानस गंगा प्रेम से बोहाथे। काबर? भगवान श्री रामचंद्र जी हे ना, सब गुणों म उत्तम कथे नहीं, अउ सब गुण ला मर्यादा लेके चले हे, त आराम से जाथे। हाँ। भागवत पुराण होथे दाई, भागवताचार्य महाराज देखबे आराम से रथे। अउ ये हमर पंडवानी हे, ये लड़ाईच हे ना, हे नी? 18 दिन के लड़ाईच हे। हाँ। त एमा दाई बलो लागथे, अउ गला म चिल्लाय ल घलोक लागथे। हाँ भाई। त अउ हफरे गजर, हफरे गजर ताय, लड़ाई म लड़ाईच ला करबे। हे नी? बिहाव निकलही त एको कन सुकून मिलही, त वहू म नी मिले दाई, मैं नचई में गए हो जाही, सबो के सबो गला बइठी जाथे बिचारा, कायच करही, कतेक ला संग दिही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। दोनों, दोनों देखो, देखो होगे, हाँ। कारी पसीना छूटत हे भइया। हाँ। भगवान श्री कृष्ण कहे देख के लड़ भीमसेन, देख के लड़। काबर? काबर? संभाल के लड़े रबे भाई। हाँ। दोनों के जब लड़ाई होइस नहीं, हाँ। अइसे मौका लगिस, त जरासंध सीधा भीमसेन ला उठाइस। हाँ वो। अउ उठा तीन भांवर भवाइस। हाँ। अउ भवा के दनाक ले अउ पटक के मच के बइठ गे छाती। अउ छाती में बइठ के जब उठाइस डेरी मुटका। हाँ। भीमसेन रहय तो चितिया गे। कथे हाय। हाँ। हफर गजर होगे। भीमसेन बेहोश। हाँ। बानधारी अर्जुन कथे, ए मंझला भइया। हाँ। देख ना बड़े भइया चितिया गे हे जी। पानी वानी पिया दो ना जी। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रामा हो, सिया रामा हो, राधे श्यामा। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रामा हो, सिया रामा हो, राधे श्यामा। कथे भइया, हाँ। मंझला भइया चितिया गे हे। त कइसे करव? हाँ। हवा लगाव, हवा की। त ओकर कोन हवा लगाही? हाँ। भगवान श्री कृष्ण जइसे पवन देव कोर इशारा करिस नहीं, हाँ। तब पवन देव चलिस नहीं, हाँ। तब भीमसेन ह पसीना म लथपथ रहय दाई हो। हाँ जी। पसीना छूटे रहय। हाँ। अउ हवा चलिस नहीं, हाँ। तहन कूलर कस ठंडा ठंडा लगिस। पानी पानी नहीं होगे रहय का, हाँ। शरीर ह पसीना म भींगे रहय, अउ हवा ह फुर्र फुर्र चलिस। हाँ। त लागिस ओला एसी चलत हे, बाप रे बाप। त मूर्छा खाय रहय दाई हो, हाँ। रुसुम रुसुम नींद ह पर गे। भगवान श्री कृष्ण कथे, दे भीमसेन, हाँ। विधि पूर्वक लड़ाई ला लड़ ले। हवा चलत त सुतत हस। हाँ। थोकन उठ के देख ना जी बड़े भइया। हाँ। उठ के देखबे। हाँ। देखिस कथे, सुनत हस मोहन, हाँ। छाती में यमराज ह बइठे हे। अउ ते कहत हस उठ के देख, आँखी ला खोलत हो, त मुटका ह परत हे। जीभ ला खेंच ले निकालत हे कहाँ? अइसने में सीधा ऊपर डहर चल दूँ त। हाँ। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रामा हो, सिया रामा हो, राधे रामा। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी रामा हो, सिया रामा हो, राधे रामा। भगवान श्री कृष्ण कचरा पड़े रहे रागी, हाँ। कचरा ला उठा लिस। हाँ। अउ उठा के कथे, "भैया, हाँ। थोकन देखे रबे।" काबर? हाँ। लड़त लड़त 26 दिन हो गे रहे। हाँ। हफर गजर, हफर गजर हो गे रहे भीमसेन। अउ जतके मार भीमसेन ला पड़े, हाँ। ओतके मार जरासंध ला। हाँ। दोनों के दोनों बराबर लड़े। हाँ जी। भगवान श्री कृष्ण देखत रहे। हाँ। कोन जनी ददा बाँचही धुन नइ बाँचे कहा। उठिस कथे भैया, इशारा म काम चलाना हे। हाँ। भीमसेन कथे मोहन, हाँ। मैं अगर उठत हूँ, त ये छाती म बइठे हे, अउ मुटका ह उठे हे, हाँ। आँखी ल खोले तहन झम ले परही, तहन यमराज डहर दउड़ जाहूँ। हाँ। ओकर ले अच्छा बता, हाँ। मैं ह देखत हूँ। हाँ। तो भगवान श्री कृष्ण रागी कचरा ह पड़े रहे दाई हो, कचरा ह उठा लीस। हाँ जी। उठा के कथे नहीं समझदार ला इशारा काफी। इशारा काफी भाई, मंदहा ल चेपटी काफी। तेकर सेती कथों गा मैं ह, एला खाली ना खाएच पिए के बात सूझत रथे। रागी, हाँ। बात अइसन हे भाई, कइसन? लाख चौरासी योनि ल भटक के मानुष तन ल पाए हस, हाँ। हे नहीं? हाँ। अउ का कहे हस? आय नहीं रहे नहीं, माता के ओदर में रथे दाई हो 9 महीना ले। त का कथे? मोला एक घाव निकाल दे प्रभु, मैं तोर नाम ल नहीं भूलंव। हाँ। अब इहाँ आके का कहथे देखत हस? त तोर दाई बचपन में दूध ला नहीं पियाइस होही गा, बाटल वाला दूध ला धरा दे रिहिस होही, तेकर सेती ते जब ले आहस तब ले पीबे खाली। तब तो जीबे। अच्छा, अइसन बात नहीं हे भाई। तब? समय देख के सबो परिवर्तन होथे। कइसे? समय में सबो काट करथे। हाँ। कइसे? सुबेरे पिए बोतल। ये हो गया लोकल। अउ 12 बजे पिए शराब। ये हो गया खराब। अउ शाम के पिए दारू। मैं मजा मारू। वो कइसे? दिन भर रोजगार गारंटी ल कमा के आए रहूं अउ सांझ के कहूं एक ठे चेपटी मिल गे, तो जाना माना वो कइसे कथे नहीं वो। अरे वो दवाई वो। हाँ। हाथ जोड़ के पिया छोड़थे, हाँ, वइसने छोड़ही वो। इंजेक्शन के काम करथे गा। ले देखत हस दाई, नहीं? ये बेचारा हा कथे नहीं, सरकार हा स्वच्छता अभियान खोलत हे, काबर? हर जगह खोल खोल के बेचारा सब झन स्वच्छता अभियान में मस्त स्वच्छ रहे कहत हे। त ये सब एक गंदगी करे बर आए हे। इंजेक्शन के काम नी करे, वो दूसरा काम करथे। जे पिए शराब, तेकर शरीर ल करे कथे खराब, अउ जे पिए मंद, तेकर जीवन में आए कथे लंद फंद। तो अइसन चीज ल नी करना चाहिए। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की। भैया, हाँ। आजकल का सतयुग से द्वापर त्रेता कलयुग आगे। हाँ। सब झन ला पूछत हों दाई हो, मंद में काकरो घर बने हे का बताओ? मंद में कोनो घर बनाही देखे हो, कोनो माटी मताथे, गिलाव मताथे, सिरमेंट बनाथे। अगा मोर भैया, हाँ? वइसन नहीं पूछत हों, जेकर घर में शराब पीथे ओकर घर कभू बने हे का? सुने का ना भाई, तो मंद में घर बने हे का? हैं? अइसन बात नहीं हे दाई, रहे तहू ल छोड़ दे, हाँ। काबर? ये घरे ल तोड़थे कतनी, जुआ ल भी छोड़ के रख, काबर? ये घर ल तोड़थे दाई, ये हाँ। कहावत हे कि जेकर घर म जुआड़ी आ गे, धोए चौर ह नहीं बाँचे दाई हो। इही जुआ के चकल्लस में पांचों भाई पांडव माता द्रौपदी ला जुआ में हार गे रिहिस हे। अउ लड़ाई काकर सेती होइस हे? द्रौपदी के सेती। हाँ जी। एक तो खेती खार में लड़ाई, हाँ। अउ दूसरा नारी में लड़ाई। ये दोनों ठन चीज में लड़ाई होथे दाई हो, हाँ। बाकी में नहीं हो। अउ बाकी सबो में समझौता हो जाथे। हाँ। ये दोनों में बिल्कुल समझौता, हाँ। नहीं हो, है नहीं? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। देखिस तो कथे देखत हों मोहन, हाँ। बिल्कुल चिंता मत कर। कचरा ला पकड़िस रागी, हाँ। अउ दो फांकी कर, अउ दो फांकी करके अलग-अलग दिशा में फेंक। भीमसेन फट ले समझ गे। हाँ। कथे, "बाप रे बाप, हाँ। अतकी ल मैं अतका बेर ले नी जानेंव जी।" ओहो। भीमसेन उठिस, हाँ। अउ एक पैर ला पकड़िस, अउ एक ठक हाथ ला, हाँ। अउ सीधा ऊपर की ओर घुमाइस, अउ घुमा के दना, अउ पटक के, मोरे जउने समय करइया। मोरे भीमसेन रहय तौन जइसे जब भीमसेन रहय तौन। सुंदर मंजा के भीमसेन ला इशारा करने लग गे कहे। भीमसेन कथे, "वाह मोहन, हाँ? अतके बर में 26 दिन ले लड़ों जी। हाँ। हाँ, भर गजर हो गे मोला। हाँ। थोकन पहिली बता देते प्रभु।" जी। अइसे उठाइस अउ तीन भांवर भवाइस। हाँ। अउ भवा के दोनों ले पटक। अउ एक ठक पाँव ला लटकिस पैर में। हाँ। अउ एक ठक हाथ ला पकड़िस अउ मतान के दो फांकी, अउ दो फांकी करके अलग-अलग दिशा में जरासंध पट ले मर गे। चल त घर डहन जाबो। कथे मोहन, हाँ? घर जाए के बेर हो गे। हाँ वो। त घर डहर जाबो। हाँ भाई। ये काया माटी हे ना, चोला माटी हे ना। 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 अरे दाई हो, जियत के अब्बड़ लालच, हाँ। है नी? ये ठाठ में जब तक जीव हे ना, हाँ। तब तक मोर मोर। अपन होए ठाठ ले जीव ह उड़ा गे नी, हाँ। त सब्बो ह कथे, दिन भर के रखइया 4 घंटा नी रखे दाई हो। हाँ। जइसे जीव उड़ाही नी, का कही भइया, एला घर ले लेग ददा, लेग, एला कइसनो करके निकाल। अउ जियत रथे त अब्बड़ मया दाई हो। काबर? ये मया हे ना, ते जोगनी मया हे दाई। माया मोह के भंडार हे, तेमा हमन सबो झन भुलाए हन। हाँ। एला छोड़ के प्रभु के चरण में लग जाबो ना, त नैया पार हो जाही। काबर? तै गा ले हरि के भजन रे, काया माटी हे ना, चोला माटी हे ना। तै गा ले हरि के भजन रे, काया माटी हे ना, चोला माटी हे ना। काया माटी हे ना, चोला माटी हे ना। तै गा ले हरि के भजन ला, काया माटी हे ना। हे रागी, हाँ। जइसे जरासंध मरिस, हाँ। भीमसेन ला कथे, "ए भीमसेन, हाँ। त चल ना घर डहर नी जाबो।" या। रागी, हाँ। के बजत हे भाई अभी? मोला तो लगभग वो 3:30 हो गे होही कस लागथे वो। अब हमर दाई बर ना 11 बजत हे गा। कइसे? काबर नींद भांज जाथे। हाँ। अभी जे हमर ममा ओकरे कथा बतात रहिस, सुते वाला। बइठे रहिन मेर स्टेज में, ते हमर ममा। अइसे मुड़ी ल तोप के, नुनछुर नुनछुर चाटे वाला। वइसने तो नइ करत ना। बात अइसन हे भाई, हाँ? ये काय जानथस? कइसे? धान में लगथे नहीं, हाँ? ऊपर ह हरियर हरियर दिखत रथे दाई हो, तरी सब्बो ल चर देथे, घुड़ा माहुल अइसने एक झन लाही नहीं, तहन सब्बो झन ला ले हाँ। वइसन बात नहीं हे वो, वो सपना मउहा बिनत रहिस, ओकरे सेती जागत रहिस, अभी ओला मौका मिले सोए के। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कथे मोहन, हाँ? मैं हा जरासंध ला 26 दिन ला पटक पटक के मारेंव, उठा उठा के पटकेंव, हाँ। लेकिन ये नइ मरिस। हाँ जी। अइसन का बात हे, हाँ, कि दो फांकी कर देंव, हाँ, अउ अलग अलग दिशा म फेंक देंव, त ये पट ले मर गे। हाँ। एला बता तब बनही। हाँ भाई। कथे, "चल ना यार, छोड़। छोड़ ना भाई, जब जे काम करे बर आए रहेन ते तो हो गे।" कथे, "नहीं मोहन, हाँ। ते जब तक नहीं बताबे मैं नहीं, तब तक नहीं टरों।" मरना नहीं है। कथे, "नहीं दाई हो, पेलहा सन पंगन हा हारे।" भीमसेन पलथिया के बइठ गे। हाँ। मोला जब भे बताबे तब भे बने। हाँ। कथे, "नइच बने जी।" हाँ। बिल्कुल नहीं बने। हाँ। के नहीं दाई नारी, तिरिया हट अउ बाल हट। उसने भीमसेन हट कर दिस। हाँ। काबर? कन्हो नारी मन कतिस नहीं, ये साड़ी मोला चाहिए। मतलब चाहिए। हाँ, आदत पर गे हे भैया, हाँ, के नाने नाने के, है नहीं? मैं कथों गा, अभी रंग रंग के लुगरा उतरे हे, उतरे हे नहीं? हैं? रंग रंग के उतरे हे, त 1000, 2000, हैं? कतका कन के लुगरा पहिनथन, लेकिन धोथन कामा? 5 रुपया के सर्फ एक्सेल। धोथन नहीं? हाँ। अउ सब्बो दाग ह मिटा जथे दाई हो। लेकिन कभू सोचे हो महतारी हो, ये हमर तन म दाग लगे हे, अंतस म दाग लगे हे, हाँ। ते कभू धुले हे? नहीं धुले हे। त वो धुलही कामा? कथे नहीं, पानी ला ऊपर लाए बर होथे, हाँ। त यंत्र के जरूरत पड़थे। का यंत्र के दाई? कुआं ले पानी ऊपर लाबे त? हमर माता रानी मस्त जवाब देथे, टुल्लू पंप। देख, एला कथे, हाँ? बिल्कुल, ये मा हंस घलो बइठे हे भइया, हाँ। अउ बगुला घलो बइठे हे। हैं? त हमर माता रानी जतका बेर के देखत हो नहीं, हाँ। त बिल्कुल मोर प्रश्न के जवाब देत हो, ओतका मोर रागिनी दे सके दाई। जतका ते दे, बोलो हमर दाई बर जोरदार ताली बजाओ। जइसे देखिस नहीं, त कथे नहीं, पानी ल जब बाहर लाबे ना, त टुल्लू पंप यंत्र के जरूरत पड़थे। अउ ये जब तन में दाग लगे हे ना दाई, तेमा मंत्र के जरूरत पड़थे। वो का मंत्र के? राम नाम मंत्र के, है नी? उही अगर साबुन में अपन तन ला धोबो ना, त सब्बो पाप ह कट जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। त छोड़ ना यार, जतका बेर के आमा, ततका बेर के लबेदा। नहीं मोहन, हाँ। मोला जब्भे बताबे तब्भे बनही, हाँ। किस। भीमसेन बइठ गे गा। तो मगध देश के राजा भद्रथ, वाह भाई वाह। जेकर नारी दू झन, अच्छा। अउ बाल बच्चा एको झन नी रहय। हाँ। मन नहीं लागे ये राजा के, राजा हवे। सुनत हस रागी? हाँ। राजा रोज के रोज उदास रहय। हाँ। उदास काबर? काबर? ओकर घर म एक ठा फूल नहीं खिले रागी। हाँ। दो झन नारी हे, हाँ। राजपाट हे, हाँ। परिपूर्ण हे, हाँ। लेकिन घर म कुल के दीपक जलइया नहीं हे ना, हाँ। त वो घर ह अंधियार हे। हाँ। त राजा उदास रहय, हाँ। त पहुंचिस कहाँ? कहाँ? गुरु के पास में। वाह भाई वाह। अब कोई भी अड़चन आथे ना दाई, हाँ। त सब के सब गुरुज के पास जाथे। हाँ। काबर? राजा दशरथ घलो चौथे पन बेटा मांगे बर गुरुज करा गिस हे। हाँ जी। अब देख भद्रथ भी गुरुज के पास जाथे। हाँ। जा करके कहे, "गुरुदेव, हाँ। आपको जो चाहिए मैं दान में दूंगा, हाँ। लेकिन मुझे एक पुत्र दे दो, वाह भाई। कुल का दीपक दे दो।" हाँ। बेटा दे दे मोला, ये दे बोलत हे वो, बेटा दे दे मोला, ये दे बोलत हे ना, ये दे फूल नदिया जलोया, ये जलोया। ये रागी, जइसे गुरुदेव के पास पहुंचिस नहीं, हाँ। कथे, "प्रभु, मोर घर म एक संतान नहीं हे स्वामी, हाँ। मोला एक कुल के दीपक दे देते।" हाँ जी। तो महात्मा रहे तन एक फल लीस, हाँ। अउ एक फल ले करके सुंदर राजा भद्रथ के हाथ म दे दिस। हाँ। अब वो फल ला पकड़े हे, हाँ। अउ आवत हे, मन म सोचत हे का? का? मेंहा बेटा पा गेंव। हाँ जी। अइसे लागे भइया, वाह भाई। कि मेंहा बेटा पा गेंव। वाह, वाह। कथे नहीं ऋषि महात्मा, हाँ। मन के प्रत्यक्ष प्रमाण में, हाँ, बहुत भाई। भरोसा होथे, है नहीं? हाँ। त ओला अइसे लागे, कइसे? कि मेंहा बेटा पा गेंव। हाँ जी। आ त सोचिस कथे, आहा, हाँ। घर म नारी हे दू झन, हाँ। अउ एक ला खवाहूं त एके गर्भवती, हाँ, होही। अब दू झन अपन सोचत हे दाई, घर, हाँ। म दू झन हे, त एक ला खवाहूं त एके गर्भवती होही। हाँ। त तोर घर में कुल के दीपक जलइया नहीं हे, त एके ठन में संतुष्टि रह ना। हाँ। नहीं, अपन मन के करथे, कई झन के आदत अपन मन के करथे। हाँ। डॉक्टर ह बुखार के हिसाब से गोली देथे दाई। अब ते कम जादा होत हे कि अपन हिसाब से खाबे त ते नहीं मरबे, त डॉक्टर थोड़ी मरही, हाँ, बेचारा। अब महात्मा दे हे ओला एक फल एक पुत्र बर। राजा भद्रथ सोचिस कथे, हाँ, हाँ। घर म दू झन नारी, दूनों झन ला खिलाहूं किस। हाँ। अब ओला दो चानी कर दिस। हाँ। अब दो चानी कर दिस, दोनों नारी ला खिला दिस। हाँ जी। दोनों नारी ला हो गे 5-5 माह। वाह भाई वाह। अउ दोनों मिला के 10 माह। शिशु कब जन्म लेथे? 10 में। भैया, हाँ। एक पुत्र बर ओला गुरुदेव वरदान दे हे, हाँ। लेकिन ओला दो चानी करके दो भाग म बांट दे हे। हाँ। त दोनों ल हो गे 5-5 माह। हाँ जी। अउ दोनों मिला के 10 माह। 10 माह। त त शिशु के जन्म लेके अवसर आइस, हाँ। त शिशु रहे तउन जन्म लिस। हाँ वो। त कइसन शिशु जानथस? ये जिया लागे न हो, जिया लागे न हो जब सगनिया, जोगिया मोर मन भई गे ना। जिया लागे न हो जब सगनिया, जोगिया मोर मन भई गे ना। देखिस भैया, आधा आधा बच्चा गा। हाँ वो। कइसन जानथस? कइसे? एक पैर। एक हाथ। अउ? एक ठक कान। एक आँखी रह रागी। हाँ। अउ बाँचे हे गा? दूनों मिला के कइसे ठे हो जाही वो? मैं आधा आधा कही कहत रहूँ गा। आधा आधा बच्चा भैया। हाँ। देखिस कथे, हाँ। राजा भद्रथ के दरबार में खबर पहुँच गे कि आपका पुत्र होय। हाँ। तो राजा के खुशी ला का पूछत हस रागी, दौड़ते हुए आए, आ करके देखे कहे तो आधा आधा बच्चा, दोनों नारी खड़े हे भैया। जोगिया मोर मन भई गे ना, जोगिया मोर मन भई गे ना, जिया लागे ना हो, जिया लागे ना हो जब ठगन माया, जोगिया मोर मन भई गे ना, जिया लागे ना हो जब ठगन माया, जोगिया मोर मन भई गे ना। ये डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। हो डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। हो डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। जय हो। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। हो डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये रागी, हाँ। आधा आधा बच्चा भैया। हाँ। भद्रथ पहुंचिस कथे भगवान। हाँ। ए तो मोर घर में संतान नइ रिहिस, उही अच्छा रिहिस। हाँ जी। कथे नहीं रागी, हाँ। दुख में दोहरा, त एकर कारण कोन ए? हाँ। खुद राजा भद्रथ हरे, हाँ। ओला एक पुत्र बर दे रिहिस, त दो ठन पुत्र काबर मांगिस? हाँ। कथे नहीं, एक ठन आँखी ल आँखी नहीं कहाय, हाँ। त जेकर आँखीच नहीं हे दाई, त एक ठन आँखी में काम चला ले। त नहीं, दो ठन आँखी चाहिए, भरपूर, हाँ। दिखना चाहिए। त आधा आधा बेटा राजा भद्रथ सोचे कथे, वाह विधाता, हाँ। तोर अपरंपार लीला हे, मोला आधा आधा बेटा दे हस। हाँ। कहे मंत्री जी, हाँ। इसे ले जाइए। हाँ जी। तो मंत्री रहे तउन राजा के बगीचा म बच्चा ल फेंक के आगे रहे। हाँ। ओती ले जना राम के रक्षा तीर रहे तउन घूमत फिरत आवत रहे। हाँ। घूमत फिरत अइसनी, हाँ। देखिस त दोनों लइका मरे परे हे। वाह भाई वाह। बच्चा ला देखिस त ओला दया आगे। वाह। कथे नहीं भैया, हाँ। चंडाल मन के दिल में भी दया नाम के चीज रथे। देखिस कथे इंसान के खवैया ए, खा नहीं देतिस। हाँ। नहीं, दोनों ल देखिस त दया आगे, दोनों बच्चा ला जोड़ लिस। हाँ। जोड़ के कथे, हे विधाता, हाँ। अगर कोई जनम के पुण्य करे हूँ, हाँ। त ये लइका ह जुड़ जाए। वाह भाई वाह। बच्चा रहे तउन जुड़ गे भैया। त ये बता रागी, हाँ। ये लइका ह काकर मुहरन में दिखत हे? वो तो दाई मन ला पूछू, मन ज्यादा जानथे। बताओ दाई हो, ये काकर मुहरन में दिखत हे? ले ना, तोर दाई त बड़ बताथे कथे। ले देखे दाई, अब तोर डहर आगे, अपन नहीं सके ना त उसने पलटथे हो। उकरे घर चंद्रमुखी के मुहरन में होही कथंव। भैया, हाँ? जेकर संतान दाई ददा के मुंह में रही गा। वैसे कहते ना भाई, राजा भद्रथ का दिखत हे कि भरतराज नहीं दादा, भद्रथ। भद्रथ कहा वो? अब मैं भरतराज सुने होगा। वाह, कैसे भरतराज का दूं भाई? देखिस भैया, हाँ? कथे हाँ, ए राजा के पुत्र ए, हाँ। राजा के दरबार में पहुंच गे रागी। हाँ। एकर सेती भैया का तोला नहीं दिखाए। भद्रथ के पास पहुंचिस। हाँ। देखिस कथे महाराज, हाँ। ये लो आपका पुत्र। हाँ जी। राजा घबरा गे गा। काबर? ओकर दो संतान होय रिहिस आधा आधा। हाँ। अउ दोनों संतान तो मरे पैदा होय रिहिस। अच्छा। त जीवित कइसे होइस? हाथ जोड़ के खड़ा हो गे, कथे, "प्रभु, हाँ। एमा कोई चमत्कारी नहीं करे हे। हाँ। ए आपका पुत्र हरे, हाँ। भगवान के दया दृष्टि से जुड़ गे हे।" हाँ जी। राजा दशरथ रहतन खुश हो गे, हाँ। आनंद हो गे भैया, आनंद हो के कहे, मोरवाही हाँ, मोरो करम हावय दगाबाज रे, मोरो करम हावय दगाबाज ना, रात दिन संगी मोला हलाकान रे भैया दगाबाज ना, मोरो करम हावय दगाबाज रे, मोरो करम हावय दगाबाज ना, रात दिन संगी मोला हलाकान रे भैया दगाबाज ना। ए रागी, हाँ? देखिस कथे प्रभु, हाँ? एमा कोई चमत्कारी नहीं करे हंव। हाँ भाई। आपके बालक जुड़ गे हे। हाँ। सुंदर राजा भद्रथ ला दे हे। हाँ वो। राजा भद्रथ रहे तौन रागी। हाँ जी। आनंद हो गे भैया। वाह भाई वाह। बेटा ला पइस रागी। हाँ। बेटा ला पइस तो कहे, हाँ। का? का? कि जला नाम के रक्षसिन को मुंह मांगा कीमत दो। अरे 2-4 किलो सोना चांदी हीरा मोती लोहा लक्खड़। सब्बो ला सारा डीह डहार लेगबे। अउ सुग्घर अकन ले गहना बनवा दे। वो तो लतका जाही वो। तब मैं का करूं भाई, ते नान कन ला नाने हस, लतकाए के लइक ला तेला हे। बने बड़े जान नाने रहते भाभी ला, तोरे असन लाम ला कर तब बने बनतिस। अब ते बिचारी ला, वो गहना म लदक डारे हे दाई हो, लतका जाही कथे, तब मैं का करूं बता। अब बहिनी मन ला देबा तो जिया खरथे। कइसे दे देबे? हे नी? आ जाबे कभू काल तीजा पोरा बर साल भर में, तब साड़ी लेत होही, 15 घांव झगड़ा होत होही। काबर? 500 के लो धुन 200 के, 500 के लो धुन 200 के, हैं? अउ घर के भाभी देख पुतरी कस सजा हे। वाह भैया वाह, जमाना अलग आ गे। वइसने बात हे भाई। हे नी? हाँ। के नी? पुरखा के अंगना मा अउ भाई रूंधे कांटा। वाह भाई वाह। पुरखा के अंगना मा भैया भाई रूंधे कांटा। कांटा। अउ तिरिया के केहे ले, तिरिया के केहे ले दाई हो, बेटा मांगे बांटा। वाह। काबर? ये ददा होगे गरू, अउ दाई होगे हरू, लोटा बन गे चरू। काबर? काबर? मिर्चा के बुकनी अउ इमली के लाटा, अउ नाती म कोरा म खेलाए, वो नाती मारे चांटा। वाह भाई। का बताऊं भैया ये कलयुग के कहानी, अउ जगह जगह बिका गे दाई सोम रस के पानी। इही ह बोहावत हे अभी, तिही में नहावत हे, हे नी? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तब मैं का कथों जानथस? हाँ। मरे के बेरा भैया पाछू गा सुरता आही, मरे के बेरा भैया। मरे के बेरा भैया पाछू गा सुरता आही, मरे के बेरा भैया। ओ, मरे के बेरा भैया पाछू गा सुरता आही, मरे के बेरा भैया। काबर जानथो माता रानी हो, दूल्हा के बार बनथे दो बार। हाँ। एक बार बिहाव होही तब, हाँ। अउ एक घाव नदिया बलाही तब। काबर? कीड़ा झाड़ी के डोंगा बनाही, मिलही टूटहा खटिया। चारों मुड़ा मा दिया जलाही, ले जाही मरघटिया। दूल्हा भैया उही बनही सहारा, मरे के बेरा भैया पाछू गा सजाही, मरे के बेरा भैया। मरे के बेरा भैया, पाछू गा सुरता आही, मरे के बेरा भैया, मरे के बेरा भैया, पाछू गा सुरता आही, मरे के बेरा भैया। ए लगी, देखिस कथे, प्रभु, आपके देन से ना, हाँ, सब कुछ है मोर पास। हाँ। धन, दौलत, माल, खजाना, अगर आप देना चाहते हो ना, हाँ, तो अपने पुत्र के साथ मेरा नाम रख दो। वाह भाई वाह। वही समय रखे रागी, हाँ, जरासंध। कथे सुने भीमसेन, हाँ, चल ना त घर डहर नहीं जाबो। हाँ, चल भाई, जल्दी जरूरी। काबर? हाँ। धर्मराज देखत होही जी। अइसे तइसे एक महीना हो गे हे, हाँ भाई। है नहीं? हाँ। 27 दिन में जरासंध मरिस। हाँ। एक दिन तोर कहानी सुनात लागही। एक दिन आवत जावत एक महीना नहीं हो गे। हाँ। त आओ भैया मन से निवेदन हे, भगवान श्री कृष्ण के आरती कर लेलन, ओकर बाद आगे के कथा ला फिर परोसे के प्रयास करबो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय।